गांव के भाई लोग, आज जैसे पंचायत बुलावल गई बा के ठाकुर साहब आप सबसे आमने सामने कुछ बात कर चाहत बाड़न। ई गांव के माटी का हमरे ऊपर बहुत कर्ज बा। आज हम जो कुछ भी बानी ई गांव की माटी की बदौलत बानी। अब हम शहर में रहिला, हमार गांव आए बहुत कम हो गईल बा और ई माटी के कर्ज उतारे का सबसे अच्छा मौका हमरे नजर में यह बा। और अब की हम फैसला करके आयल बानी कि अपन पूरा खेती योग्य जमीन ई गांव के जरूरतमंद किसानन में बांट दे। हम वकील साहब से कह देले बानी कि वो कागजात तैयार करवाएं और पटवारी जी से पैमाइश बदे कहले बानी। ये जमीन पर मालिकाना हक हमरे रही, बकिर जेके भी जमीन मिली ओके जोते बोए और उनमें जो फसल हुई ओकर हक को किसान कर रही। सरपंच जी, ये पूरे चीज का देखभाल आपके करे के बा। अब आप पूरा तैयारी कर लें कि के जरूरत बा और ओके ओके जमीन मिले के चाहिए। ठीक बना? जी ठाकुर साहब। प्रणाम। चलो सतप्रकाश। चलिए। का बात बा भैया, आज दारू बोतल सहिते पियत बड़ा, कोनो बात बका? जब हाथ में आयल जायदाद हाथ से जाई ना रे तो ये हो खेला। हमार भानु चाचा अपन सारा जमीन और सागवान के बगीचा और भिखारियन के नाम पर बांटत तारन। ना भैया ना, भिखारियन के ना, किसानन के। एक बात बारे झाबर, हमरा नजर में वो भिखारियन और किसानन में कोनो फर्क नहीं खे। सही कहला भैया। सही बात बा, सही बात। कम से कम 10 को पेड़ तो हमरो बाबूजी लगेले होखियन। रे इतना बरस से हमार उस जमीन सागवान के बगीचों पर नजर रहे। रे हमरा तो अब तक ये लगत रहे कि हमरा चाचा के शहर के काम से फुर्सते ना मिलत रहे। अरे ले दे के बाउं कर एगो बेटी तब बिया, वो कल बिया के बाद दूसरा के घरे चल जाई, ओकरा बाद सब कुछ हमार, सब कुछ। लेकिन ना ना, अब समय आ गइल बा कुछ न कुछ करे के। सही बात बा। रउआ का करब भैया? कुछ भी कुछ भी कुछ भी करब। ठाकुर देवराज उस जमीन और सागवान के बगीचा पावे खातिर कोई भी हद तक जइहन, लेकिन भानु चाचा के उस जमीन और बगीचा वो किसानन के खैरात में ना बांटे देब, ना देब, ना देब। सरपंच जी, देखा खेत खलियान के बात तो हम लोग कर चुकल बानी। अभी रगल हमार सागौन का पेड़ सब। तो हम चाहता नहीं कि गांव का जौन गरीब लोग होगा और जिनके लड़की बिया है के बा, हमार तो एक गो लड़की बिया, पर गांव में बहुत लोग बाड़न जिनके एक लड़की हो, दो लड़की हो। ओ हिसाब से जेकरा घर में एक लड़की हो ओकरा नामे एक सागौन का पेड़, और जेकरा घर में दो लड़की बा ओकरे नामे दो सागौन का पेड़। वाह वाह वाह। पेड़ बेच के अपने लड़की का ब्याह कर सकेला आराम से। ठीक बा? देखा हम तो यहाँ रही नहीं, अभी जिम्मेदारी आपका बा कि सब व्यवस्था आराम से कर दें। कर ले बना आप? हाँ जी, 1-2 दिन के अंदर ये तमाम लिस्ट हम रउआ के दे देब। इतना और बढ़ दिल बा, ई गाँव खातिर रउआ इतना सोचता नहीं। आज के युग में केहू के इतना बड़ा दिल ना होखेला। अरे का कहता नहीं आप, ऐसा कोनो बात नहीं खे। प्रणाम चचा। देवराज, तू यहाँ? चचा, आपके गाँव में आवे के खबर केहू दूसरा से पता लागेला ना, अच्छा ना लागेला। और भतीजा ही हम, बुरो लगी ना तो कुछ कह ना पाई हम। ऐसा कोनो बात नहीं खे देवराज।
दरअसल गांव आते ही हम कुछ जरूरी काम में उलझा गई। हाँ हाँ पता बा, इस जमीन और ये बागीचा के काम से ना। अच्छा, तब तोहरा के सब पता बा। चचा, ये गांव में एगो पत्ता हिलेला ना तो सबसे पहले देवराज के पता चलेला। लेकिन आपके जानकारी खातिर एगो बात बता दी, राउरी फैसला से हमरा तनिको खुशी नहीं खे। देवराज, हमरा खातिर तोहरा खुशी से ज्यादा महत्वपूर्ण ए गांव वालन का खुशी बा। चुपचाप यहाँ से चल जा। ए चचा, इस जमीन और सागवान के बगीचा कोन मंदिर के प्रसादी ना है कि जो सब में बाटत फिरत रहता रहा। इतिहास गवाह बा कि जब जब जमीन के फैसला भइल बा खून बहल बा, और आज इस जमीन और सागवान का बगीचा भी शायद खून मांगता। ए जब्बर, और जितना सरकारी नौकर बा लोग चलता बनाओ एकनी के, और उहे कर सक जौन हमनी के दुश्मन के साथ करे नहीं जा, और बीच में केहुआइल ना काट के रख दी है। देवराज, देवराज, ये तू ठीक ना करताड़ा। अरे चचा हट। ये बात जब तक ले दूगो ठाकुरन के बीच होतला हम चुप रहनी है, कुछ ना बोलनी है। लेकिन अब ठाकुर साहब के सामने वहां का भतीजा ना एगो दुश्मन खड़ा बा। रे, ये दो ठाकुरन के बीच के आपसी मामला है। जो जाके कोनो मंदिर में बांसुरी बजाओ। देवराज, शायद ते महाभारत नहीं किस पढ़ ले। भगवान कृष्ण बांसुरी के साथे साथे सुदर्शन चक्र भी चलौले रहले, लेकिन तोरा खाती हमार हाथ ही काफी बा। मालिक रे वो साइड हो जाए। रे दिखाओ के करो काट। राधा, क्या हो गई? दादा, अरे उठा, दादा, जल्दी ले चली, डॉक्टर के पास ले चली। चला बेटा।
राधा राधा कृष्णा बेटा तो हर चोट अब कैसन बा? अरे मालिक हमार छोड़ी राधा अभी तक कैसन बाड़ी? ठीक तो बाड़ी ना? ना बेटा, अब हिलने होश नहीं खे आइल। और डॉक्टर कहले बा कि राधा की जल्दी से होश आए जरूरी बा। राधा तो के होश आ गई? हाँ कृष्णा, शायद तोहरे बांसुरी की जादू से। भगवान के लाख लाख शुक्र बा कि तू ठीक हो गेलू। तोहर तबीयत कैसन बा? अरे तो के ठीक देख के तो हमार तबीयत ऐसे ही ठीक हो जाला। हाँ आई सबे, चलिए आई स्वामी भोलानंद जी महाराज के दुकान पे सरतिया सस्ता एकदम फ्री के इलाज। ए काका, अरे आई महाराज है दवाई ले आई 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 हाई ला एकरा के रात में पी लिहा। अच्छा तारा पेट के ट्रैफिक एकदम क्लियर हो जाई। का महाराज? ठीक बा। बिल्कुल बच्चा। प्रणाम भोले नंदन जी। भोलानंद जी का हमार तबीयत खराब बा पंडित जी। का कष्ट बा बच्चा? कष्ट हमारा ना तोहरा हो कि फारा डॉक्टर। डायरेक्टर ना, आयुर्वेदा चार्ज का है। हाँ हाँ ढोला अब भोला भोलानंद जी तू कहा हमार जी भैया ओकरा में कोनो खराबी आ गइल बा, कुछो खाइला स्वादे ना मिलत, इलाज कर दी। चिंता मत करा बच्चा, बिल्कुल चिंता मत करा। नंदानी जी महाराज। इनके पी बूटी के 2 बूंद इनका जिभिया पे टपका दो। अच्छा अच्छा बुझ गई नी। सब स्वाद वापिस आ जाई। ए भैया हे तनी हेने आवा। हेने आवा तनी तनी खोला था। का खोली? अरे मूर्ख मुंह है और का खोला। अरे और खोला। हाई देखा हैप्पी बूटी के कमाल का गुरुजी। हाँ अब देखा दूसर केहू खाई आ तहरा के स्वाद मिलबे करी। अरे मूर्ख क्या कर दिया? चीटिंग चीटिंग चीटिंग। ये लोग पेट्रोल खिला देहलन। देखा देखा भाई लोग, अब ई पी बूटी के कमाल। तुरंत इनके स्वाद बुझा गए कि ई पेट्रोल। अरे वाह ठीक हो गया। ताली मारी महाराज ताली। ए बच्चा पैसवा हो हे फीस ना लेला नंदानंद। अरे दे रहल बा महाराज लाओ। देखी ना दे रहल बा। अरे लाओ ली लक्ष्मी के फेंका तारा मुंह रख। चल हम देख ले। अब हम हार ना माना तानी, हम देख ले। चल
भाभी अरे राधा आवा, अब तबीयत कैसन बा? एकदम ठीक बा भाभी। किसना कहाँ बड़न? कृष्णा तो अभी बाहर गईलन। कहा दिखा तरू राधा, ये गरीब के घर है। भाभी हाँ, इस सारा खिलौना के संभाल के रख ले बा? कृष्णा और के? लेकिन इस सारा खिलौना तो हम कृष्णा के बहुत साल पहले देले रहनी। हाँ राधा, इस सारा खिलौना आज तक कृष्णा संभाल के रख ले बा, अपन जान से भी ज्यादा। ई ला कृष्णा, ई हमरा तरफ से तोहरा के बर्थडे गिफ्ट। राधा, ई मूर्ति के हम अपन जान से भी ज्यादा संभाल के रखब। अच्छा का भइल राधा, तू बहुत खुश लगा तारू? हाँ भाभी, ये मूर्ति देख के कुछ याद आ गई। हम चले तानी भाभी। अरे ई तो का सोचे ताड़ू, लड़का तो तोहरा के बहुत मिल जाइए ना, लड़का तो बहुत मिल जाइए, लेकिन किसना जैसे हमके केहू ना मिली। अच्छा, लागत है तोहरा के भी प्यार हो गइल बा किसना से। हाँ, हमरो भी प्यार हो गइल बा। सोच ल, सोच लेनी। सच्चा यार मिलल बा। हमरा खुशी के नइखे ठिकाना, जब से भैनी दीवाना। दिल में हमके बंद काला, छोड़ दे हम जमाना। हयास में तू ही, सांस में तू ही, नस नस में हमरे समा जा। तोहरी बात से बहके मनवा, पहिया में थाला है राजा। जिंदगी के शुभ मुहूर्त, मन मंदिर के तू ही मूरत। सच कही दे सुकून, पहली बार मिलल बा प्यार।
प्यार मिलल बा दिलदार मिलल बा हाँ, प्यार मिलल बा सच्चा यार मिलल बा दिल बकोरा कागज ये रानी रंग मोहब्बत के चारी मन करे कि दिल के पतिया अखियां में तोहरे पढ़ी शुक्रिया बा देवता पितर के नाता चेतो से जुड़ा ले नेह के बिया ए हो पिया दोनों जनी में बोले जोड़ी हमने के बना के देखत होए है मुस्कुरा के लगे गर्मी के मौसम में पूरा प्यार मिलल बा प्यार मिलल बा दिलदार मिलल बा हाँ, प्यार मिलल बा सच्चा यार मिलल बा अरे यहाँ काय खातिर लेके आलू हा? बचपन के कुछ अधूरा चीज पूरा करे आयल बानी। किसने एगो बात कही? हाँ खिसियाई बो ना तो? अरे काहे खिसियाब हम? ना तो खिसियाई बो। अरे ना ना खिसियाब हम। ना हमरा के मालूम बा तू खिसियाई बो। अरे कहो तो सही। ना देखो तू खिसिया रहल बाड़ो। अरे हम नहीं खिसियात। ना अभी ना काल बताई। अरे बताओ ना। एक बात कही। का? कल हम जाता नहीं। का? हाँ और हमारा अधूरा चीज भी पूरा हो गई। का? अरे ई क्या करता रह जाई हम? अरे घोर कलयुग आ गई बा, घोर कलयुग। भगेश भगा। अभी तो जाते हैं पंडित जी, एक दिन हम ही फेरा जरूर पूरा करब। भगेश भगा। हे प्रभु, हे प्रभु। बचपन के अधूरा फेरा आज पूरा हो गई। का फालतू बात करत तारू? चला मंदिर जाके बना। चला। आई जा भाई लोग भौजाई लोग मामा लोग मामी लोग चाचा लोग चाची लोग सबके यहाँ इलाज बा और स्वस्थ लाभ ले ही जा दुकानी पर आ जाई। दिल के रोग होखे चाहे दिमाग के यही जा सबके इलाज बा। हम कहाँ गए नी? बिल्कुल सही जगह आयल बड़ा बच्चा। मतलब हमारा आँखी के इलाज हो जाई और हमारी याददाश्त आ जाई। हम 2 दिन से सब कुछ भूल गए बानी। चिंता मत करा बच्चा, तोहार याददाश्त बिल्कुल वापस आ जाए। नंदानंद जी। जी महाराज। इनके पी बूटी के 2 बूंद जीभा पे टपका ना, पी बूटी ना, पेट्रोल ना, पेट्रोल ना। देखी जा पी बूटी के नाम सुनते ही याददाश्त वापस आ गई। ताली मारी। ए बाबा, बाबा हो। ए बाबा। हाँ बोला बच्चा। हमारा अखिया जोन पलट गए बा, ओके ठीक कही दा। नंदानंद जी। जी महाराज। लागता इलाज हमनी से ना होई। ए ज्यादा ताली मत पीटा, पहल का इलाज के 200 पहले दे दा।
नंदानंद जी। जी महाराज। लागता कि हमनी के इनके आँख के वापस ना ला सके ले जा। ए, आराम से भाई। हई देखो सब दवाइया गिरा देलस। आँख के इलाज ना कर पोनी महाराज तो लाई 1000 रुपया। नंदानंद जी। जी महाराज। आइला 1000 के नोट हमनी के ना का पैनी जा दे दाइन करा के। हाँ 1000 के नोट दे दे। हाँ हाँ बिल्कुल दे दा। हाँ दे दा एकदम। लावा ला ए बच्चा आइला 1000 के नोट धारा धारा था 1000 के नोट। छोटा 1000 क्या के 500 क्या रे। ठीक हो गई ठीक हो गई अनरा ठीक हो गई ठीक हो गई। बजाओ जा ताली अब का अनरा ठीक हो गई। हम जाता नहीं जाता नहीं लेकिन हम हार न मानब पंडितवा। का भैल किसना तू हमार जाए के बात सुन के उदास हो गई ला। एकर मतलब का तोके हमरा से प्यार हो गइल बा। ई सच नहीं के। सच है ये आधा सच है। पूरा सच तो ये है कि हम खुद तोहरा से प्यार करत बानी। राधा ई का बकवास करता रू। बिना सोचले समझले कुछ भी कहता रू। सोचल समझल तो दिमाग के काम होला और प्यार प्यार तो दिल से होला। ई प्यार ना बचपना है। बचपना बचपन में होला और प्यार प्यार जवानी में। हम तोहरा से प्यार करेली और शादी भी तोहरा से करब। जवानी में नादानी के प्यार के नाम मत करा था। तू अपना मर्यादा के रेखा पार करता रू। अगर हमार राम रेखा के ऊपर भी हुई तो हम वो रेखा बार बार पार करब। बहुत हो गई तुहार बकवास। तुहार दिमाग ठिकाना नहीं है। चला जा यहाँ से। ए भगवान एकरा के सतबुद्धि दा भगवान। प्रणाम मालिक। खुश रह बेटा। का बात बा कृष्णा हमने की शहर जाए से तहार मन उदास होत बा। अरे उदास तो होबे करी। बचपन के साथी इतना दिन बाद आयल रहे। अब आजू जात बा तो उदासी तो लाजमी बा ना। ना मालिक ऐसा कोनो बात नहीं है। अच्छा तो का तू हमार जाए के खबर सुन के उदास नहीं खा। अरे हम तो एकरा से कहली कि हम लोग के साथ शहर चला। हाँ। पर उम्मे भी तैयार नहीं थे। ऐसा बात नहीं है मालिक। हम गांव में ही बहुत सुखी से बनी। अरे सत्य प्रकाश। जी मालिक। अरे सामान रखा बाबू गाड़ी में। हाँ मालिक। चला हाँ। चल जा। जियत रहा। हम जाता नहीं जरूर लेकिन तू ही मत समझिए कि हम वापस ना आए। हम वापस जरूर आए अपना किसना के पास। हाँ किसना का सोचे ताड़ तो हके भी प्यार हो गइल बाना हमरा से। झूठ मत बोला। प्यार हो गइल बाना हमरा से किसना।
किसना कि हमरा से प्यार हो गइल बा। का कृष्णा का सोचता रे आय अब मान ले तो के प्यार हो गइल बा तोर चेहरा बताओ ता। हाँ अब त देखा कहे लागल सभे लोग हो लागतावे भइल प्रेम रोग हो है। पानी सानी पमगा नम पगा मगरे सा झूमे तुहरा कान के बाली संग में झूमे पेड़ के डाली। झूमे तुहरा कान के बाली संग में झूमे पेड़ के डाली। जैसे ओठ पर तुहरा ओठ लाली के घर हो गईल। जैसे ओठ पर तुहरा ओठ लाली के घर हो गईल। ओ सही आम के ओ सही आम के पतैयो हरियर हो गईल। ओ सही आम के पतैयो हरियर हो गईल। टहनिया कारी जाता लपा के हो तोहरो कमरिया में आ गईल लच्चा के हो। बचपन के ये निशानी हवे दो दिल के धड़कन के ये कहानी हवे। वो निखरल आंग बा तोहरो एक करो पमजार हो गईल। वो निखरल आगे बतोहरो करो पमजार हो गईल। वो सही आम के पतैयो हरियर हो गईल। वो सही आम के पतैयो हरियर हो गईल। तू बड़ा भइलू ई त बढ़ल गाँव में। ऐसे बेसी सुख बा तुहरा ओढ़नी के छाँव में। देख के नैन बहके दिल में प्यार आ गईल। डोल जानी संग बानी तबहार आ गईल। दोनों जाने के छाया में जियरा तार हो गईल। दोनों जाने के छाया में जियरा तार हो गईल। देखा आम के पतैयो हरियर हो गईल। वो सही आम के पतैयो हरियर हो गईल।
सोचल समझल तो दिमाग के काम होला, और प्यार प्यार तो दिल से होला। बचपना बचपन में होला, और प्यार प्यार जवानी में। हम तोहरा से प्यार करेली। कृष्णा का भगल यार, इतना उदास लागत बाड़ा? जिकरा धुन पर दुनिया नाचे, जे दिल की राजा रानी बा, मन हीरा बेमोल बिक गई, आज बंसी भी भइल बेसुरा बा। का भइल कृष्णा? आज हम पहली बार तहरा कितना उदास देखा तानी। आखिर बात का बा? मतलब भैया के प्यार हो गइल बा का? लड़की के नाम का है? राधा, किशन के राधा। का राधा? ठाकुर साहब की बेटी राधा? अरे मालूम बा तू केकर नाम लेत बाड़ा? हाँ भोला, हमारा राधा से प्यार हो गई बा। जब उस शहर चल गई तो हमार मन उदास हो गई। अरे पागल मत बना कृष्णा, मालूम बाटे तू केकर नाम लेत बाड़ा? हाँ कृष्णा, पानी के चलनी में लेके चले के कोशिश करबा ना तो कबो मंजिल तक ना पहुंच पेबा, सोच लिहा। नंदू, सोच समझ के तब पार होला रे। प्यार तो बस हो चला। चला मान लेने की तू राधा से प्यार करेला, लेकिन का राधा तो से प्यार करेली बात के कौन गारंटी बा? मोहब्बत एगो एहसास के पावन आनी है। कृष्णा के दिल के ता राधा ही रानी है। यहाँ सब लोग कहेला कि काहे आंख में आंसू बा, दुनिया समझे त मोती है और ना समझे त पानी है। अरे बेवकूफ, वो बड़ घर के लड़की हिया, 2 दिन तोहरा साथे घूमल फिरल, ऐस मौज कैलास और प्यार के खेला खेल के चल गईल। ऐसा नहीं के बोला, हम ओकरे आंख में अपना खाती प्यार देख ले बनी। भोला, इंसान की जुबान झूठ बोल सकेला, ओकर आंख ना। ता तू तिरिया चरित्र के महाजाल में फंस गइल बाड़ा भाई। अरे ये सब छोड़ा और अपनी आंखी से आज प्यार के पर्दा हटा के बाहर आवा। ठाकुर भानु प्रताप के बेटी गांव के गवैया बजवैया से नहीं, कौनो पढ़ल लिखल शहरी लड़का से बियाह करी। अरे पागल, बियाह तक के सोचेला रे। राधा के प्यार के एहसास से हमार पूरा जिंदगी गुजारे खातिर काफी बा। वाह भैया वाह, हमारे पास कमर रहेगा, आपका प्यार अमर रहेगा। हो हो ला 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 ला। मिलल न अब तक ऐसन के हो मिलल न अब तक ऐसन के हो, जे पर दिल कुर्बान करी, ओकरा खुशी के खातिर आपन जिंदगी ओकर नाम करी। मिलल न अब तक ऐसन के हो। जाने कहवा कौन घड़ी नजर से ओकरा नजर मिली, दिल के दिल से होई मिलन, चाहत के तब फूल खिली, तब चाहत के फूल खिली। केहू दिल हमरा नाम करे,
केहू दिल हमरा नाम करे हम केहू के नाम करी ओकरा खुशी के खातिर आपन जिंदगी ओकरे नाम करी मिलल ना अब तक ऐसन के हो ऐसन लाग रह के केहू हमके बुलावाता हो राह में हमरा ऊ अपना अरमक फूल बिछावाता अरमक फूल बिछावाता धड़कन दिल के इहे कहे धड़कन दिल के इहे कहे दिल से ओकरा सलाम करी ओकरा खुशी के खातिर आपन जिंदगी ओकरे नाम करी बहुत खूबसूरत जगह बा हमरा के तो बहुत मजा आई सामने से हटा लोग अरे इतना सुंदर लड़की के छोड़ के कहाँ हट जाए वो कहा हो सही कहानी ना अरे यार लड़की 3 और लड़का 6 बहुत ना इंसाफी बा कौनो बात नहीं के हम लोग मैनेज कर ले किसना किसना अब तो जवन होई तवन मजेदार होई ए भाई लोग का होत बा यहाँ हीरो चल फुट ले यहाँ से फुटली हम कौनो गुब्बारा हई जौन फुटली बात मत कर यहाँ से सरक ले हम तोहार कोनो चड्डी हई जौन सरक जाई प्यार से समझावत आनी ता समझ में नहीं खे आवत कपारे पर चढ़ जाता रे जो अपन काम कर तू कहत बड़ा भाई तो हम अपन काम करके ही जाइब ई रहल हमार काम करे के अदा पता चल गई Who is this handsome guy? हमनी के बचा लेहलस जाके थैंक यू बोलना ए का सोचत बाड़ी जाना अरे थैंक यू की कोनो बात नहीं खे ई तो हमार फर्ज रहल तू तो अपन फर्ज पूरा कर देला हम अपन फर्ज पूरा कर देता नहीं बेवकूफ समझ ले बाड़ा हमरा के अरे हम बहुत फिल्म देख ले बानी पहले तो अपन आदमी भेज के छेड़छाड़ करवावा फिर बचाव लेके नाटक करके लड़की के दिल में जगह बनावा चल ले यहाँ सॉरी दुनिया में 2 तरह के लोग होला
एक ऊ जौन यादों में रहल चाहेला और दूसर ऊ जौन लोग के चर्चा में रहल चाहेलन। हम ऊ है तोरा दिल में भी रहब और लोगन के चर्चा में भी रहब। वाह भाई वाह। और बतावा गांव के समाचार, तो हर सफर कैसन रहल? अरे बहुत बढ़िया रहल। एक बात बताई बलदेव। हाँ बोला। गाँव जाए के बाद ना आवे का मने ना करेला, लेकिन क्या करी, अब बिजनेस यहाँ शहर में बात आई के पड़ेला। अरे तू तो बड़ा खुश नसीब बड़ा भानु, तोके तो गांव जाए के मौका भी मिलेला। हमारे तो गांव में कुछ बटले ही नहीं खे। ला आवा आवा विजय, इनसे मिला ही हमार सुपुत्र बाड़न। अरे भाई इतना बड़ा हो गईला, पढ़े का गईला, इतना साल ओहरे न गईला है। इनके दुनिया के समाज सेवा करे के बहुत बीमारी बा। अंकल हम चली ना, तो पिताजी हमार जन्म कुंडली के पोस्टमार्टम करे लगी हैं। अच्छा जा जा। नमस्ते अंकल। नमस्ते बेटा। बलदेव। हाँ विजय के बियाह के बारे में क्या सोच ले बड़ा? ब्याह के बारे में तो अभी ना सोच ले बानी। अरे तो सोचे शुरू कर दा, काहे कि अब हमऊ अपने बेटी राधा के बियाह के बारे में सोचे शुरू कर दे ले बानी। तोहार मतलब बा राधा विजय के बियाह? कैसन रही जोड़ी है? अरे इससे बढ़िया क्या रही। अरे हमार बिजनेस पार्टनर, हमार बचपन के मित्र, अब हमार समधी बनी, इससे बढ़िया क्या हुई। का बात बा, आज बड़ा खुश लागता नी? अरे बातें खुशी का बा। ये देखा फोटो देखा, बतावा। अच्छा बा, ई के हा? अरे बलदेव के बेटा विजय का फोटो बा। हम राधा के साथ ओकर बियाह करे चाहते, अब तू अपन राय बता दा। हमरा तो पसंद बा। बस राधा के भी पसंद आ जाए ना, तब बात आगे बढ़ाई। अरे भाई कौन बात बढ़ावे की बात होता? अरे बैठे तो पहले। बेटी पापा तोहार ले लइका पसंद कर ले बाड़न। अच्छा देखा, तोरा पसंद बा का? ई लइका? अरे तू एकरा के जाने लू का? मतलब कि हम इसे साथ मिल चुकल बानी। अरे तो और अच्छी बात बा, लेकिन बेटा तू अच्छी तरह सोच विचार के बतावा। अरे तोरे भविष्य का सवाल बा, कौनो हड़बड़ी नहीं। किसना? हाँ राधा बोला। कुछ सुनावा किसना? अरे जुबान भी तो तारे है, बोला ना कहा सुनबू। ला तोरे ही धुन के ही आवाज सुना होता नहीं। बात बा राधा, इतना अर्जेंट बुलावलो हा? हाँ नेहा, हम कॉलेज जाए के बहाना बना के आए नेहा। कोनो परेशानी बा का? पापा हमार ब्याह तय करे जात बाड़न। हम बड़ा धर्म संकट में फंस गए बानी। इमे धर्म संकट की कौन बात हा? हम तो कब से ऐसा धर्म संकट के अगुरतानी। पागल, बात सिर्फ इतने नहीं खे। हम क्यों और से प्यार करेनी? केहू और से प्यार? के हो खुश नसीब? किसना? कृष्णा? राधा, आज ले तू अपन प्रेम के बात हमरा से छुपा के रख लू? ऐसन बात नहीं खे, वो हमरे बचपन के दोस्त था, वो गांव में रहेला। तोरे माए बाबू के ये बात मालूम बा? नहीं। अरे राधा, देर मत करा, अपन माए बाबू से ये बात बता दा, वरना बहुत देर हो जाई। तो सही कहा ताड़ू, हम आज ही पापा से जाके बात करब। हमरा यकीन बा वो हमार खुशी खातिर मान जाइए।
हमरा कुछ समझ में नहीं आवत यार। लगता तोहर तबीयत खराब होके वाला बा। ना यार, ऐसा कोनो बात नहीं है। आज हमरा के कैसे भी पापा से बात करे के पड़ी। हम किसना के मन से अपन पति मान चुकल बानी। ऐसे पहले कि पापा बात आगे बढ़ावे, हम पापा से सब कुछ बता दे। लेकिन कुछ अजीब सा लगता और बेचैनी भी होता हमके। रुका, हम पानी लेके आवता नहीं। ना बोला, एकर कोनो जरूरत नहीं के। ऐसा लगता कि राधा के साथे कुछ तो होके वाला बा यार। कुछ तो गलत होके वाला बा राधा के साथ। ए जी, अपन राधा ठीक हो जाए नु। शांत रहा, डॉक्टर साहब देखा तो वरना सब ठीक हो जाए। ए जी, हमार बहुत जी घबराता। डॉक्टर साहब, हमरे राधा का क्या स्थिति बा? हमने कोशिश करा था नहीं जा, बाकी तो ऊपर वाले के मर्जी बा। डॉक्टर साहब, राधा बिटिया का ऑपरेशन तो ठीक ठाक भइल ना? भगवान की कृपा से, रउआ सबके दुआ से वो ठीक बिया, जान बच गई, खतरा से बाहर बिया। लेकिन लेकिन का? ओकर याददाश्त कमजोर हो गई बा। का? घबराई जमत, आस्ते आस्ते सब ठीक हो जाए। राधा, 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 राधा। कृष्णा, ये का भेल कृष्णा? भैया, हमके उलूर जुलूर सपना होता और हमार दिल बहुत घबराता भैया। हमरा ऐसा लगता ना कि राधा के कुछ ना कुछ जरूर भइल बा भैया। अरे तू चिंता मत करा, राधा के ऐसा कुछ ना भइल होई। तू ऐसे ही बिना मतलब के सोचत रहला, यही से तोरा चक्कर आ गइल बा। ना भैया। अरे हमार बाबू के होश आ गइल का? भैया एक बार मालिक के फोन करके पता करा ना कि राधा के कुछ भइल लेकिन प्लीज भैया एक बार बात करा ना मालिक से। अरे हम बात करो बाबू, तू आराम करो ना, तू आराम करो। चलो नंदिनी। राधा। अच्छा सुनी, तनी राधा के बाबूजी के फोन लगा के पूछी ना। अच्छा हम अभी लगावा तनी। मालिक प्रणाम। हाँ सत्यप्रकाश, बोला। ओजा सब ठीक ठाक बा ना मालिक? ना सत्यप्रकाश, ठीक ना बा। राधा का एक्सीडेंट हो गइल बा। एक्सीडेंट? हम बाद में फोन करब। अच्छा। एक्सीडेंट? केकर एक्सीडेंट भइल बा? राधा बिटिया के एक्सीडेंट हो गइल बा। लेकिन ये बात के एहसास कृष्णा के कैसे हो गई कि राधा के एक्सीडेंट हो गइल बा? कहीं ऐसा तो नहीं खे कि ओकरा राधा से प्यार हो गइल बा? हो सकेला जी। लेकिन कुछ भी होके नंदनी, राधा के एक्सीडेंट के पता कृष्णा के ना चले के चाहिए। हे भगवान, हम नहीं जानत कि हमार राधा कौना हालत में बाड़ी, लेकिन पता ना काहे हमके ऐसा लागता कि हमार राधा कोनो ना कोनो मुसीबत में जरूर बाड़ी। हे कन्हैया, हमार राधा जहां भी होकस, जौना हालत में होकस, उनका रक्षा करिया कन्हैया, उनका ख्याल रखिया, उनका के हर मुसीबत से बचे हम मुरारी, हर मुसीबत से।
कैसे कि हमरा और राधा के प्यार के साक्षी तू ही बड़ा और ओकर सलामती तोहार जिम्मेदारी बा। तोहार बेटी राधा, बेटी उठा बेटा। कैसन बाड़ू बेटी? कहा भइल? ऐसे का देखा ताड़ू? आम एक पेड़ हम लगौनी आ जब आम बड़ा बड़ा भइल खाए टाइम भोलवा आ गइल। मन तो करा तो ओकरा कुछ नहीं। जग्गू जग्गू का भइल जग्गू? हमको ना छुआ, आज ना जाए के बा। हैं? बहुत जात रहलू। जा आ जाओ बुलौले होई। आ तोहार रात देखत होखी ना। जा ए जग्गू हमरा के माफ कर दा। ना जाने कब वो भोला हमरा के खियाई पियाई के हमार मती मार देलस। हाँ और हम ता सिर्फ तो से प्यार करेले। सच्ची? चुम्मा लेता। अरे ई का ई जोगिंदरा ता हमरा सब कइल धइल पे पानी फेर देहलस। गुरुजी बोले बाऊ तकाटी के गौवा राउर अब जड़ी बूटी के असर नहीं करत। अच्छा नंदू अभी हम दिखाओ तनी अपना दवाई के कमाल। आओ चल चली। देहलू किस हमरा दिस के एंटीना खड़ा भइल। देहलू किस हमरा दिस के एंटीना खड़ा भइल। जवानी करा न छेड़खानी, बन कुमार
राधा आरती, न जाने ही घर के केकर नजर लग गई। राधा के एक्सीडेंट के पहले कितना अच्छा माहौल रहे अपने घर का। राधा की हंसी, राधा की शरारत एक घर का मौसम बदल देता रहे। लेकिन अब हमरा की यह समझ में नहीं आवत कि हमारा अपन राधा कैसे वापस आई। भगवान पर भरोसा रखी। और डॉक्टर साहब भी तो कहत रहनी ना कि धीरे धीरे राधा की सब याद आ जाई। अब भगवाने पर तो भरोसा बा। सुनी, हम एक ठो बात कहे के चाहता नहीं। बोला। हमरा लागता कि अब राधा की शादी में देर ना करे के चाहिए। तू तो हमरे मुंहे का बात छीन ले लू। अरे बलदेव हमार बहुत अच्छा दोस्त बा, हम उसे बात करीला, वो हमार परेशानी समझी। बेटा अब भलाई करे की आदत छोड़ दा, तोहार बिजनेस संभाले के समय आ गइल बा। हेलो। हाँ बलदेव। हाँ नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। और बोला भानु। अरे बस ये कहे के रहल कि हम पंडित जी के बुलवा के छेका का तारीख निकलवा लेते। अच्छा अच्छा अच्छा। अरे मर्दवा, तेमे सगाई के हमसे का पूछा ताड़ा? तोके जब सगाई करे के हो कि हमके खबर कर दिया बस। हाँ बिल्कुल, खबर काहे ना करब, हम बता देब तोरा के। हाँ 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 ठीक बा। अच्छा प्रणाम। ठीक बा, अच्छा प्रणाम प्रणाम। ला हो गई बात। लेकिन पापा। हाँ बोला। एक बार हम राधा से मिलल चाहता नहीं। ठीक बा, हम भानु से बोल देता नहीं। ठीक बा पापा। का भइल कृष्णा, कहाँ गुम बाड़ा, का सोच रहल बाड़ा? भैया हम दीवाना हो गइल बानी। दीवाना? के कर? बरसों से किशन त राधा के ही दीवाना बना भैया। राधा? नंदनी समझावा इनकरा के, इनकरा प्यार हो गइल बा। अरे प्यार के बा अधूरा बा, मोहब्बत के बा अधूरा बा, इश्क के सा अधूरा बा। अरे भाई जो खुदे अधूरा बा वो तोरा के कैसे पूरा करी? भैया लेकिन राधा के बिना तक किशन भी अधूरा बाना। राधा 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 जाना तारे किसना, तुझे का नाम लेता रे आग में हाथ डाला तारे। आज से ही बात हमने के बीच में बा, यदि गांव वाले के पता चल जाई तो अनर्थ हो जाई रे भाई, अनर्थ हो जाई। हम तोरा आगे हाथ जोड़ता नहीं रे भाई, पाँव पड़ता नहीं तोरा। भैया तू हमार क्रिया खा के कहा कि आज के बाद राधा के नाम अपना जुबान पे ना ले आईबा। काहे क्रिया खियावो तरह आन की तरह उनका के कैसे भुला दी भैया, जे पुतरी में बसल बा परान की तरह, जी हमरे आस में बा, जी हमरे सांस में बा, हमरे विश्वास में बा। अरे वो तो हमरे रुआ रुआ में बसल बा भैया। कैसे भुला दी राधा के भैया, कैसे भुला दी? अरे पागल, तो के पता बा राधा के नजर में तो औकात का बा? ए जी ऐसन बात नहीं खे, राधा भी देवर जी से बहुत प्यार करेली, एकर साक्षी हम बानी। हे भगवान, ये दोनों के दोनों पागल हो गए बाड़े। हे भगवान, यानी के सचमुच सीता। ना बाबू, सब ठीक हो जाई, तू चिंता मत कर, सब ठीक हो जाई बाबू, हम बानी ना। नंदनी
का तोरा लगा तो कृष्णा मान जाई? पता ना जी, एक बार बात तो करके देखी। कृष्णा यहाँ आवा। का भैया? कृष्णा, हमरा उम्मीद बा तू पुरान जीवन के भुला के नया जीवन शुरू कर चाहबा। भैया, जे जिंदगी में आयल कहानी बनके ओकरा के कैसे भुला दी? जे नस नस में दौड़ाता रवानी बन के हमार भविष्य कबा ई त हमके पता नहीं के भैया, लेकिन तोरा से कई वादा से पीछे ना हटब। इंसान आपन सुख दुख सब कुछ भुला के जिंदगी में आगे बढ़ चला। जिंदगी में उतार चढ़ाव आवत रहेला कृष्णा, लेकिन महान उहे होला जे ओकरा के ठोकर मार के आगे बढ़ चला। हाँ कृष्णा, हमने के अभी तोहरा से यही उम्मीद बा। हाय फोटो तो देखा कैसन बाड़ी। हाँ कृष्णा, हमके माफ कर दे भैया। हम राधा के अलावा अपने दिल में केहू और के जगह ना दे पाई। हम केहू और लड़की से शादी करके ओकर जिंदगी बर्बाद नहीं कर सकत भैया, नहीं कर सकत। हमके हमरे हाल पर छोड़ दलो, लेकिन हमसे ना होई, ना होई, ना होई। वाह रे बलदेव वाह। विजय बेटा जी, तू तो पता नहीं कितना साल बाद ही घर में आयल बड़ा। इतना छोट छोट रहला जब तू और राधा खेलत रहला, है ना? अब तो तू राधा के पहचान भी ना पैबा। अरे बुलावा ना राधा के। हाँ हाँ, अरे नेहा बेटी, राधा के तनी ले ले आवा। अरे आवा बिटिया आवा। विजय, ई बा हमार बिटिया राधा। ये तो उहे नहीं किया बेटा विजय, आज तो तोर इज्जत गई। चिन्हला, ये वह राधा हा जेकरे संगे बचपन में खेलत रहला तू। राधा बिटिया कैसन लागल? ठीक बा पापा। ठीक बा पापा मतलब बढ़िया बा, पसंद है। बेटी, तोहरा विजय पसंद बाना? अरे बतावा ना बिटिया। अरे शर्मातिया। एकर मतलब अपन राधा के अपन विजय पसंद बा। चलो ठीक है बा। देखा बलदेव, हमार राधा हमारे आँख का रोशनी और ये घर का जान बा। अरे भानु, तू चिंता मत करा, अभी तोहार बिटिया नहीं हमरो बिटिया है। हम एकरा बहू बना के ना ले जाई, अपन बिटिया बना के एकरा ले जाई। हमके तो से ये उम्मीद बा। चला ये बात पर मुंह मीठा कर। पहले तू आराम से लहो विजय। अरे पूरा खाना। राधा तक आके गई रही कि हम आई कहीं सर जाके हमके बुलाता ना गईली। ऐसे नहीं हो सकत, ये नहीं हो सकत। ए कृष्णा, ई का हाल बना ले बड़ा यार। हाँ, अरे संभाला यार, अपने आप के संभालो। का कहीं जबकि उनका बुझा तो ना बा, उकरा बिना हमके रहा तो ना बा। इन्हें लहराता उन्हें धुआं तो ना बा, इन्हें बथाता उन्हें दुखा तो ना बा। भाई, हमरा ऐसा लागत आना कि हमार जान हमरे जिस्म से जुदा होता। जुदा ना भाई, वो तोहरा से जुदा हो गई बाड़ी और अपना असली दुनिया में। हाँ कृष्णा, अगर ऐसा ना रही तो काऊ तोहरा के फोन ना करे रही। अरे पागल, सच्चा प्यार करे वाला के
बात करे खातिर फोन की जरूरत ना पड़ेला। प्यार के तारंग ही दिल के बात दिल तक पहुंचा देला रे। वाह भैया वाह। तू पागल हो गए बड़ा का। हम कहतनी भुला जा ओकरा के, भुला जा कृष्णा, भुला जा। भैया भी ये चाहता रे, लेकिन हम का करे यार। हम जब भी कोशिश करनी राधा के भुलावे के तो लागल कि हम जी ना पाई। हाँ कृष्णा, भैया भाभी और हम सब ये बात जानत बानी जा कि तोहार और राधा के मिलन असंभव बा। कृष्णा, अगर ये बात के भनक भी पूरा गांव वालन के लाग गईल तो सोचा का होई। ठाकुर साहब गांव वालन के अपन जमीन देत बाड़न। हाँ? अगर तोहरे कारण कोनो गड़बड़ी भइल हमार भाई, तो ये पूरा गांव ये बात के कबो ना बर्दाश्त कर पाई, कबो ना। तो यही से भाई हमार हाथ जोड़ी बा कि तू राधा के एगो सपना समझ के भुला जा। राधा, तू सच में बहुत सुंदर बाड़ू, तन से ही ना मन से भी। हमरा के कबहू मालूम ना रहल कि जौन हाथ हमरा के थप्पड़ मरलस वह हाथ एक दिन हमरा गले में जयमाला डाली और हमरा जिंदगी में बहार लाई। हर सांस सजनी के नाम, चाहत भरल दिल के हर एक अरमां, कैनी सजनी तोहरे नाम, कैनी सजनी तोहरे नाम। कैसन खुमारी बहियों में आ जाए रानी, ना जाने कैसन तू जादू चलवला, हो गई नी तोहर दीवानी। सासन में सरगम में मनवा के उपवन में अंग अंग वासिक के नाम, चाहत भरल दिल के हर एक अरमां, कैनी सजनी तोहरे नाम, कैनी सजनी तोहरे नाम। सगर सगर सनी पानी रे, साथ रही हथवा में
दिलवा पे हमदम के धड़कन में प्रियतम के आहट मिले सुबह शाम। धारी चुनरिया में लिपटल जवानी कैली सजन तोहरे नाम, कैली सजन तोहरे राधा, आज हम बहुत खुश बानी। हमनी के पहली मुलाकात तो तोरा के यादें होखी। छोड़ा वो बात, हमू भूले चाहता नहीं। हमने दोनों के शादी हो जाई तो हम कितना खुश हो खब। और हाँ, हम अपन बारे में एगो बात बताई। हम बहुत शरीफ लड़का हैं, मस्त मौला टाइप। दूसर के मामला में टांग अड़ावे के आदत है और घुमक्कड़ भी। पर तू चिंता ना करा, ब्याह के बाद हम एकदम सुधर जाए, वादा। राधा, ये रिश्ता से तू खुश नहीं खेला तारू? ना, ऐसन कोनो बात नहीं की विजय। तो कौन ऐसन बात बा जौन तोहरा के अंदर ही अंदर परेशान करता? तू हमरा से कुछो छुपावा तारू? हम तोहरा से कुछ नहीं के छिपावत विजय, बल्कि हमरा खुद नहीं के पता कि हम काहे उदास बानी। हम सच कहतानी, हमरा कुछ नहीं के मालूम। हम झूठ नहीं के बोलतानी। ऐसन कुछ भी होके तो हमरा के बोला। हम तो हर मंगेतर ना, एगो दोस्त हैं। हम तोहरा से कुछ नहीं के छुपावत बानी, बल्कि हमरा खुद समझ में नहीं की आवत कि हम काहे उदास बानी। हम सच कहतानी, हमरा कुछ नहीं के मालूम। हम तोहरा से झूठ नहीं की बोलत। ओके राधा, तू चिंता मत करा, सब ठीक हो जाई। चला। सरपंच साहब प्रणाम। खुश रहा बाबू। का हाल चाल बा? ठीक बा। एगो बात कही का? कृष्णा के चक्कर ठाकुर साहब के लड़की से चल रहा बा। का? हाँ। का ते सच कहता रे? हाँ। अपना आँखी देख ले। आँख से देखनी है और कान से सुननी है। अच्छा, ठीक बा, चल जाओ। ठीक बा। का हो सत्य प्रकाश, ये का सुने में आवा था? कहीं तो हर नजर ठाकुर साहब के धन संपत्ति पे नखे नु। का लांछन लगाओ तनी सरपंच जी। हम मालिक के नमक खैले बनी, और नमक के सरियत का होला हमरा से अच्छा केहू न जानेला। सुने में आवता कि तोहार भाई ठाकुर साहब के लड़की के संग प्यार के पूरा बंसी बजावता। ना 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 सरपंच जी, ऐसन बात नहीं खे। कृष्णा हमार बचपन के संगतिया है और ये काम वो हरगिज नहीं खे कर सकत। ठीक बा, अगला बुधवार के दिन अपना भाई के लेके आवा। ई पंचायत में दूध के दूध और पानी का पानी हो जाए। का भाई लोग, ठीक बा नो? आप इतना खिसियाइल का है बानी जी? खिसियाई ना तका, आरती उतारी तार कृष्णा के। तू नु जाने लो क्यों दूध के धोल हमें। लेकिन भाई का? अरे जौन बात के डर रहे हुए भाई, पूरा गांव में प्रेम प्रसंग तो हर लाडला के फैल गइल बा। पूरा गांव इनका खिलाफ हो गइल बा। लेकिन भैया, ये बारे में हम गांव के लोगन से कौनो बात नहीं की कैले। तका हम बताऊनी? हाँ भैया, भरोसा तक करा हम पे। भरोसा तो हम के अपने आप पे भी ना रहल कृष्णा। कल सरपंच जी तोहरा खिलाफ में पंचायत बुलौले बड़े। भगवान जाने कल पंचायत में का फैसला हुई। तोहरा पर आरोप बा कि तू ठाकुर साहब के लड़की राधा से प्यार कैला। अपन औकात भुला के हम सबके मालिक के दामाद बने के सपना देखलस। जौना थाली में खैलस उहे थाली में छेद कैलस। अरे ये ठाकुर साहब के साथ गद्दारी कैले बा, एकरा चलते पूरा कैल धैल पर पानी फिर जाए। जवाब दे कृष्णा, तोहरा इस बारे में का कहे के बा? अरे चुप रह बा, तेकर मतलब पंचायत का समझी? बोला।
सरपंच जी हम कुछ कहना चाहते चुप रहा बैठा। पंचन से बात कैला के बाद ई पंचायती नतीजा पे पहुंचल बा कि कृष्णा गलत कैले बा। अगर ठाकुर साहब के बात के पता चल गई तो जमीन जायदाद दिहल के फैसला बदल भी सकेलन। पंच के नजर में कृष्णा के काम जौन बा बहुत बड़ा अपराध बा। सरपंच साहब, जमीन जायदाद देख के प्यार न कइल जाला और केहू से प्यार के गुनाह ना होला। जवन प्यार गांव वालन के भविष्य के साथ खिलवाड़ करे वो अपराध है। ऐसे पंचायत के फैसला बा कि जब तक गांव वाला लोगन के जमीन पे नाम ना चढ़ जाई तरह गांव से बाहर रह के पड़ी। लेकिन सरपंच जी कृष्णा जाई कहाँ? अरे जाओ कहीं गांव से बाहर जाओ। तैयारी वारी सब ठीक लगल? अरे सब ठीक बा, सब ठीक बा, सब ठीक बा। आओ बिटिया, अंगूठी दो। इला पहना दा। पहना दे। ओके ठाकुर साहब, राधा एकदम ठीक बाड़ी। ठीक है। लेकिन डॉक्टर साहब एक बात बताई। हाँ बोली। ये एकाएक बेहोश होए का कारण का रहल? और इनकर बेहोश होके के कई गो कारण बा। जैसे कि रउआ बतौली हाँ कि एक्सीडेंट के बाद मन में कोनो ऐसा ग्रंथि हो जाला जौना के बारे में इनका के भी मालूम नहीं खे। आप एक काम करी जी, इनका के ऐसा जगह ले जाई जहाँ के इनकर मन लागे और प्रसन्न रहे। ठीक बा। ठीक ना? प्रणाम। प्रणाम। चलो तन। विजय बेटा, हम सोचता नहीं कि कुछ दिन राधा बिटिया के गांव भेज दे। गांव में वो बहुत खुश रहेला। अंकल, राधा के गांव हम लेके जाए। अरे लेकिन बेटा तू। अंकल, राधा राउर के ना हमार जिम्मेदारी बा और आप कोनो चिंता ना करी। ठीक बा बेटा, हम सत्यप्रकाश के फोन कर देता नहीं, तू जाए के तैयारी करा। जी मालिक। हाँ सत्यप्रकाश। प्रणाम मालिक। खुश रह। राधा बबुनी कैसन बाड़ीन मालिक? राधा बिटिया ठीक बाड़ीन। वो का होना सत्यप्रकाश की राधा अपने होके वाले पति विजय के साथ कुछ दिन खातिर गांव जाता नहीं। देख लिए उन लोगन के कोनो परेशानी न होके। जी जी मालिक, उनका कोनो परेशानी ना हुई, रउआ चिंता मत करी। ठीक बा, हम फोन रखता नहीं। प्रणाम मालिक। का भेल जी, कोनो परेशानी बा? ना नंदनी, वो मालिक के फोन आयल रहे। पूछलू ना नंदनी, ऐसे हमरा कृष्णा के उ लोगन के गांव आवे से पहले केहू तेरे गांव से बाहर भेजे के पड़ी। हम जाता नहीं नंदनी। ते आ गए फिर जा। भैया हमरा के माफ कर दा, हमरा से गलती हो गई। तहसे गलती हो गई? पहले तो हमरा धंधा के और चांदनी के वाट लगाओ में गलती ना बुझात रहे। मन तो करता कि तोर दोनों अखिए फोड़ दी, आनर बनल रहे। चल कल चलाओ नहीं। हाँ भैया।
जवन साबुन लगावा तानी बहुत गम कहता। ई इंटरनेशनल साबुन है। आज चांदनी से मिले जाए के बा। अरे कल चलाओ। हाँ भैया। ए भैया। हाँ नलवा पनिए ना देता हो। ई ससुर फिर कोनो नौटंकी बा का तोर? ना भैया कसम से। अच्छा हम चाचा के नल से पानी लावता नहीं है। अरे लाऊ आँख पर पराता यार। अरे कहाँ गई ले? पानी डाल। अरे नला बड़ा जाम बा, लावता नहीं भैया। अरे ते जल्दी से पानी लिया, आँख पर पराता। अरे लावता नहीं, भोजपुरिया शैम्पू बा, हमेशा महकी। आई ली चकाचक। अरे गधा रे। अरे ई गधा ई तो ऊपर से ना ला देना रे। रुक गधा रुक। चमेली से मिल बच्चा, चमेली से। अरे भोला हाँ सुनो, कहाँ हो गल भैया? जल्दी से कृष्णा के लेके अपने मामा के गांव चल जाओ। इतना जल्दी? लेकिन बात कहा है भैया, बताई ना। अरे राधा के होखे वाला पति विजय बाबू सीधे गांव आवा तारन। जाना तारे यदि राधा और कृष्णा के आमना सामना हो जाई तो का होई? हाँ हम समझ गए भैया। रहुआ जल्दी से जल्दी कृष्णा के तैयार करी। हम तुरंत नहा के हम आवत नहीं। ए चल नल चलाओ रे, चल। ए जल्दी चलाओ ना। हाँ चलावता नहीं भाई। भैया हम तोहरा लोगन के छोड़ के आखिर कैसे रहा? अरे कृष्णा तोहरा के हम ढेर दिन खातिर थोड़े बाहर जाके कहा तनी। वो तो बैद जी कहले ए से तोहरा के भेजा तनी। ऐसे भोला भी कहत रहे कि कृष्णा के कुछ दिन खातिर दूसरा गाँव भेज दा ताकि ठीक ठाक रही। अरे वो भाई है ठीक बना। आ कृष्णा के ध्यान रखिए बाबू। हाँ कृष्णा अपन ध्यान रखिए बबुआ। कोनो परेशानी हुई तो फोन करिए। खुश रहा। खुश रहा। बस रहना। कहा भेल जी? आज हम तड़प के रह गए नहीं, कहे से कि हमार कलेजा के टुकड़ा हमरा से कुछ ही पल सही लेकिन जुदा होके चल गए। जब वो छोड़ के आँखी से ओझल भइला तब हमरा ही बुझाइला कि जैसे छाती फाट गई। नंदनी हम ओकरा बिना एक पल भी ना जी सकीला। जब वो जात रहे तो हम उस समय जियत ना रही बल्कि अंदर ही अंदर मरत रही, अंदर ही अंदर मरत रही। राधा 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 गई। का बात करता कृष्णा? हम सही कहता नहीं, राधा आ गई। चाचा तनी टांगा घुमाओ ना। ए कृष्णा ढेर बेवकूफी मत करा, चुपचाप बैठा चला। ए चाचा घुमाओ ना टांगा। ए तू उतरना। ए घुमाओ। अरे भैया अरे कृष्णा तू वापस आ गई? भैया राधा आ गई ना। अरे वो तो भैया हम जानत तनी कि हमार दिल कबू झूठ नहीं के बोल सकत। राधा आ गई बड़ी। राधा। अरे कृष्णा ला विजय चाय पीला। राधा नहीं की दिखत बड़ी? राधा बेटिया कपड़ा बदल के आवत रही। अच्छा राधा। कृष्णा विजय बाबू हवन, इनकरे से राधा बिटिया के शादी तय भइल बा। विजय ये क्या है? हमार भैया
अब हमके भी था अपन परिचय दे बेदा। हम वही जे बचपन के लगावल पौधा के सींच सींच के बड़ा कई। हम वही जे बचपन में कई नादानी के सच समझ के अभी तक ले केहू के इंतजार करता। हम वही जेकरा बांसुरी के धुन के पूरा दुनिया दीवाना बा। हम वही जेकर दीवानी कभी राधा रहली। हमार नाम कृष्णा है। अरे वाह कृष्णा, तोहार परिचय तो बहुत दमदार बा। बोला कैसे भुलाई प्रीतिया, बोला कैसे भुलाई प्रीतिया, दिल मोहब्बत में बाटे दीवाना। बोला कैसे भुलाई प्रीतिया, दिल मोहब्बत में बाटे दीवाना। बोला कैसे भुलाई प्रीतिया, बोला कैसे भुलाई प्रीतिया, दिल मोहब्बत में बाटे दीवाना। कौने हालत में हम आज बानी, कौने हालत में हम आज बानी। बात जाना था सारा जमाना। बोला कैसे भुलाई प्रीतिया। ना तोहरा आगे नींद आवेला ना भूख लागे, कुछ सूझे ना तोहरा आगे। जी सकब ना जुदा हो के जिंदगी, जी सकब ना जुदा हो के जिंदगी। कैसे हो जाए तो से बेगाना। बोला कैसे भुलाई प्रीतिया। हसत रूप देखी, दूर से ही भले हमने देखी। खुश रहा तू हसत रूप देखी, दूर से ही भले हमने देखी। नैना से नैना दू बात कर ले, हो नैना से नैना दू बात कर ले। चाहे किस्मत में इतने रोजाना। बोला कैसे भुलाई प्रीतिया। का बात बा, बहुत सुंदर बांसुरी बजावा तारा कृष्णा तू। तोहार बांसुरी के दर्द सुन के हमार दोनों आग भर गई। कुछ दर्द ऐसन होला भी से बाबू कि जिंदगी में अचानक तावेला
लेकिन जिंदगी के हिस्सा बन जाला। केहू बूझे ना दर्द जमाना में, दुख असही मिलेला नजराना में। रोज दरिया बहेला सिरहाना में, दिल के दावा मिले ना दवा खाना में। हमरा के लागता तोहर दर्द के कारण कोनो लड़की है। ना बीजे बाबू, ऐसा कुछ नहीं है। सब मुकद्दर के खेल बा। मुकद्दर के भरोसे आपन जिंदगी हारल इंसान छोड़ेला। हमरा हसरत नहीं खे रोशनिया सबीरा के। केहू के चांदनी मिल जाओ, सूरज हमार डुबला से। सत्यप्रकाश जी, के हऊ लड़की जेकरा से कृष्णा बेइंतहा प्यार करेला? लड़की? कौन लड़की? अरे वही लड़की जेकर प्यार के कारण ओकर बांसुरी से धुन ना दर्द निकलेला। अरे वो तो ऐसे ही बजावेला। अरे कृष्णा, हमनी के ना, कम से कम भैया भाभी के तो बताई के हाउ लड़की। हाँ हाँ कृष्णा, बोला ना। राधा जी, वो लड़की हमके भूल चुकल बिया। अब हमरे दिल में बस ओकर याद रह गइल बा। इहो लड़की के भुला दे और हमने के कोनो दूसर लड़की से एकर बियाह कर दिहल जाए। नहीं, कृष्णा के उनकर प्यार मिले के ही चाहिए। राधा जी, प्यार दोनों तरफ से होला, एक तरफ से ना। और हमरे ओकरे बीच दौलत के दीवार खड़ा रहे और वो लड़की दीवार के जगह पे हमर दिल तोड़ देहलस। ई तो हर सोच बा कृष्णा। हो सकेला कि ओकर कोनो मजबूरी होखे। तू सही कहा तारू राधा। सत्यप्रकाश जी, कृष्णा अगर सच्चा प्यार करेला और ओकरा प्यार में अगर सच्चाई बा तो ये हमार वादा बा, एक दिन ओकरा प्यार से ओकरा के हम मिला के रहब। कृष्णा गइल कहाँ? अरे वो गइल हुई मंदिर की ओर। हमरा भी ओने ही जाए के बा। हम कहत रहनिया ना, हाँ? वो तोहरा से मजाक कैले सिया। अरे वो खेल कैले रहे कृष्णा, खेल। आज देखा तोहरा से बात कैल दूर। अरे प्यार तो दूर, तोहरा के पहचानत तक नहीं खे कृष्णा, पहचानत तक नहीं खे। ना जाने बादल के बीच कौन साजिश भाई, जेकर घर मिट्टी के रहे वही जी बारिश भाई। ए भैया, धीरज रखी। जौन हो खेला अच्छे हो खेला। राधा आ गई का? हाँ कृष्णा, हाँ, लेकिन तोके कैसे पता चलल? हाँ? वाह कृष्णा वाह, का बांसुरी बजावा तारा। हम तो हर दीवाना हो गई नी। हमार भैया खाली बांसुरी ना, गईबो बढ़िया करेलन और शायरी भी बहुत बढ़िया बोलेलन। गाना तो हम जरूर सुनब, पर आज ना, हमरा के आज गांव घूमे के बा। काहो कृष्णा, घुमाइबा ना गांव? हाँ, काहे ना। रवा ठाकुर साहब के ओखे वाला दमाद हई, आखिर हम के मना कैसे कर सकत हनी। चली। का बात बा कृष्णा, तोहर गांव तो बहुत खूबसूरत बा। तू कम स्मार्ट नहीं खा।
गांव की गोपियां तो तोहरे ऊपर मरत हुई हैं। कब वो मिलावा उनसे? ना, कबो के खती हम जान रहनी, लेकिन आज अनजान बन गई बनी। अब समझ में आ गई कि प्यार के दूसरा नाम है बेवफाई। नहीं नहीं, प्यार कबो बेवफा ना होला। प्यार का होला ये हम तोरा के बतावता नहीं। बाती हकीकत बाटे केहू कर न सकीन कार। बाती हकीकत बाटे केहू कर न सकीन कार। प्यार भी न जिंदगी बाटे बेकार। प्यार भी न जिंदगी बाटे बेकार। सच बात बा केहू नहीं कर पाई इनकार। सच बात बा केहू नहीं कर पाई इनकार। कितने जिंदगी के बर्बादी के कारण बा प्यार। कितने जिंदगी के बर्बादी के कारण बा प्यार। प्यार अगर सच्चा बाता पतझड़ में फूल खिला दी। प्यार हवा की बिना लकड़ी के देह जरा दी। ओ प्यार के बल पे टिकल बा दुनिया कायम बा संसार। फिर भी काहे प्यार के दुश्मन बनेला संसार। प्यार कैल हर मानव के बा जन्म सिद्धि अधिकार। प्यार से बढ़ के दुनिया में ना कुछ भी बाटे यार। प्यार भी न जिंदगी बाटे बेकार। प्यार भी न जिंदगी बाटे बेकार। प्यार रहे कर दिल में ता हर मौसम लगे बाहर के। कितना जनी के दुनिया उजड़ल सिला मिलल जब प्यार के। ओ प्यार के रंग में जे भी रंगाइल भूल जाला खुदाई। प्यार में यार के किस्मत में सदा मिलेला जुदाई। प्यार ही बाटे हर इंसान के जीवन के आधार। हर दर भटके प्यार में प्रेमी मिल ना पावे प्यार। प्यार भी न जिंदगी बाटे बेकार। प्यार भी न जिंदगी बाटे बेकार। और विजय बेटा बतावा तो होके यहाँ आके कैसन लगल? हमार तो मन एकदम प्रसन्न हो जाला। का कही? अरे कृष्णा प्रणाम मालिक। कोतरा कोतरा बेटा। खुश रहा। अरे मालिक रवा का बनी है? अरे हम तो कल से आयल बानी। पर ये बतावा कि तू कहाँ बाड़ा? घरे पर हुआ नहीं तो हर भौजी कहत रहन कि तू कुछ उदास उदास रहेला। अरे बेटा कोनो नाराजगी बा का? ना मालिक, ऐसा कोनो बात नहीं है। देखा एक ठे बात याद आ गई। हम लोग आज ललित दर्शन करे काहे कि राधा का मंगनी तो हो गई बा। अब परसों जौन हो एकरे बियाह का मुहूर्त निकल गई बा। और तोके बियाह में रह के पूरा काम काज करे के बा। और हाँ, रहे से काम ना चली। हमनी के शादी में कृष्णा के भजन होए के चाहिए। अरे लेकिन का? अब राधा के बियाह में कृष्णा भजन न गाई तो क्या करी? और हमऊ तो सुनी
कि तू कैसन गावेला बेटा। आए चलो हो जा, तू दर्शन कर ला, तब ले हम लोग घर चलत थे। फटाफट आवा, चलो बेटा। हे भगवान, तू हो कृष्ण, हम हूं कृष्ण। फर्क सिर्फ इतना सा बा कि तू भगवान हुआ और हम एगो मामूली इंसान। तू राधा से प्यार कैला और हम राधा से प्यार करनी। तू राधा के बिना था रह गईला, लेकिन हम राधा के बिना नहीं रह पावत भगवान, नहीं रह पावत। हाँ, अगर तुहार राधा बेवफा ना रही ना तो हमरो राधा बेवफा नहीं की, तब काहे ऐसा करत रहा हमरा संगे? काहे? अरे दुनिया खाती तुहार प्रेम कथा काफी बा, तो फिर काहे पैदा करा तेरा दोसा राधा किशन? काहे? याद रखिया, अगर हमार राधा हमके ना मिली ना, तही जौन तुहार बांसुरी बाना ये हमरा मौत के कारण बनी। याद रखिया।